पाछू क्रम सवाल जवाब अंक 72 के प्रश्न अउ ओकर जवाब आज जान लेथन। हमर क्रम सवाल जवाब अंक 72 के पहिलइया सवाल रहिस हे, भारत के इतिहास म कोन से उपराष्ट्रपति ह रायपुर म शिक्षा पाइन? एकर सही जवाब आय। हाँ, अउ एकर सही जवाब आय जस्टिस मोहम्मद हिदायतुल्ला। अउ इही अंक खातिर हमर दूसरइया सवाल आय, कोन से राज्य म खेलो इंडिया यूथ गेम्स 2023 के पचवइया संस्करण शुरू होइस हे? अउ एकर सही जवाब हरे मध्य प्रदेश। संगवारी हो, इही क्रम खातिर तीसरइया सवाल रहिस हे, सुप्रीम कोर्ट ह अपन 73वां स्थापना दिवस कब मनाइस हे? अब जेकर सही जवाब हरे 4 फरवरी। इही अंक खातिर हमर चौथइया सवाल रहिस हे, छत्तीसगढ़ म चूरी पहिराई के मतलब काय होथे? जेकर सही जवाब हरे पुनर्विवाह। इही अंक खातिर हमर पचवइया सवाल आय, छत्तीसगढ़ पर्यटन मंडल के गठन कब होय रहिस हे? अउ एकर सही जवाब हरे सन 2002। सवाल जवाब अंक 72 के आखिरी सवाल आय, भारत अउ चीन के बीच सन 1954 म कोन से समझौता होय रहिस हे? अउ जेकर सही जवाब हरे पंचशील समझौता। केदार। हाँ। भाई, ये तो रहिस हे पिछलइया अंक, है ना? क्रम सवाल जवाब के पिछलइया अंक, सवाल अंक जो रहिस हे 72 के, ओकर जवाब ला भी हमन बता हन। हव। का सवाल रहिस तेला, अउ ओकर जवाब, सही जवाब का रहिस तेला। हाँ, हाँ। अब ये तो देखथन, अभी हमन ज्ञान के बात करत रहेन, ज्ञान के गोठ करत रहेन, त हमर कोन कोन संगवारी मन हा कतका कन सही सही उत्तर ला लिख के पठोहे एकर जवाब ला, ये बता दो भाई। तोर कर पाती तो दिखत, नाम तो दिखत हे भाई। हव, क्रम सवाल जवाब अंक 72 के छह सही जवाब भेजइया संगवारी मन के नाम ला मैं पढ़त हों दिनेश। बता, बता। है ना? हमर पहली संगवारी मन आय अड़ार नानघाट ले माखन वर्मा, चांदनी, राहुल, गोपी, भूपेश, दीपेश वर्मा, पुरैना शहीद नगरी छुईखदान ले धर्मेंद्र जंघेल, संतराम लोधी, नागेश्वर जंघेल, साहूकार लोधी, लोरमी चचेड़ी ले शंकर कोलाम, संतोषी, संजय, संध्या, शिवम, परसा टोला जिला अंबागढ़ चौकी ले ओम प्रकाश मसिया, सिलोचनी, खुमेंद्र, तुषारनी मसिया, पोटिया कला दुर्ग ले संजय कुमार साहू, सुजाता साहू, डोंडी लोहारा बालोद ले देवशंकर तामुरिया, अजय, तुषार, डॉली, बेबी, पूजा, प्रभा देवी तामुरिया, रानीगांव नगरी ले खिलेश कुमार साहू, चित्ररेखा, शुभम, सेजल साहू, पीपरपारा, पालचुआ, मुंगेली, छत्तीसगढ़ ले उत्तरा दिवाकर, परमेश्वरी, योगिता, नितिन, वंशिका, घुटकेल नगरी ले गोविंदा साहू, गुलशन, दुर्गेश साहू, हरमो भोरमदेव ले जीवनलाल साहू, राजबाई, लोकनाथ, वेदिका, जयलाल साहू, सारंगपुरी अमरगांव नगरी ले दीपक कुमार साहू, अश्वनी, उमाशंकर, ठामेश्वरी, रागनी साहू, गेंदा टोला बाजार चौक, जिला राजनांदगांव ले बीरेन कुमार गुप्ता, अंजलि, योगिता, गजेंद्र गुप्ता, नवागढ़ कटई ले नारायण प्रसाद वर्मा, चंद्रकांत वर्मा, शारदा, मयंक वर्मा, बठेना पाटन ले जिला दुर्ग ले बलकरण वर्मा, अंजनी, ज्योति वर्मा, पार्थ कश्यप, निधि, निखिल वर्मा, शिवम, मुरली, सुजान वर्मा, ग्राम पथरिया, जिला दुर्ग ले बुद्धू राम साहू, जगवती, खूबचंद, हेमचंद साहू। अउ संगवारी हो, इही क्रम म छह सही जवाब देवइया संगवारी मन के नाम मोरो कर हेवय, जेमा हेवय सहसपुर लोहारा दनिया खुर्द, जिला कवर्धा, छत्तीसगढ़ ले हे गुनीराम राजपूत, संतोषी, हेमप्रभा, पुष्पराज, सूरज राजपूत मन ह। ग्राम दईहान बांधा बाजार ले हरिओम साहू, रेवाराम साहू, रानू, सरस्वती, प्यारे राम अउ परमानंद साहू मन ह। पहारा अहिवारा ले संगवारी मन हे पोषण बंछोर, चंद्र किरण, प्रीति, छाया बंछोर मन। छोटे मुरपाड़ खरसिया, जिला रायगढ़, छत्तीसगढ़ ले संगवारी मन हे किरण सिन्हा, सिद्धि सिन्हा मन ह। ग्राम बम्बूडीह बावनकेरा ले संगवारी मन हे डिगेश महिलांग, रमाकांत, चंद्रकांत, कुमारी कावेरी, साधिका महिलांग मन ह। ग्राम कांडे, जिला मोहला मानपुर ले हे रूप सिंह साहू, शैलेंद्र साहू, हर्षिता, भानु प्रिया, रामदयाल साहू, यशोदा बाई, कामिनी, एक माई साहू मन ह। मिजगांव कुम्हारी मानपुर ले संगवारी मन ह नरोत्तम दास साहू, रूपाबाई साहू, धनेश प्रिंस साहू मन ह। भीमखोज तरपोंगी ले संगवारी मन हे संतोष गुप्ता, हितेश, होमेश, लक्ष्मी प्रतिभा गुप्ता मन ह। देवरी भाटापारा ले हे गन्नूलाल रजक, के आर साहू, अश्विनी वर्मा, गणेश राम मिस्त्री। धरदेई सरगांव ले हे चंदूलाल पटवा, सुनीता, हर्ष, विनीत, क्रिस्टी पटवा मन ह। बदरा ठाकुर पथरिया ले यहू संगी मन हे मीनू मरावी, लता, दर्शिता, रश्मि, अनुराग मरावी मन ह। रिंगनी छत्तीसगढ़ ले हे दिनेश वर्मा, करुणा वर्मा। हिच्छा महासमुंद ले हे अदालत दास वैष्णव, मानस दास, सतीश कुमार मन ह। वीरभूमि सोनाखान ले हे उमेंद्र पैकरा, उर्मी पैकरा, हंसिका, रुचि, निम्मी पैकरा मन ह। अउ कोलिहापुरी दुर्ग ले सूरजभान साहू, कमलाबाई साहू, पथरिया जिला दुर्ग ले बलदाऊ साहू, एवन साहू, मड़ौदा जालबांधा जिला राजनांदगांव ले पारकदास साहू, किरण, रेशमा, सोनू, गुनीता साहू, ग्राम सलोनी राजनांदगांव ले प्रियांशु, गौरव साहू, नंदनी पथरिया जिला दुर्ग ले जीवनलाल साहू, शंकरलाल साहू, ग्राम महिदही साजा जिला बेमेतरा ले विशु, विभू साहू, पथरिया धमधा ले शेष नारायण साहू, पिंटू साहू, ग्राम डूमरतोला मंगचुआ जिला बालोद ले भगवानी राम काटे, गोपिका, भावेश कुमार, माधुरी देवी काटे, आर्यनगर कोहका भिलाई ले उत्तम सिंह जंघेल, मोरश, अनिल, अजीत, आयुष, नंदनी जंघेल, पथरिया भरेवा ले चंदूलाल सिंगरौल, नारायणी, नोमेश, नेहा अउ वान्या सिंगरौल, दंतरेंगी भाटापारा ले नोखेलाल वर्मा, हीरेमणि वर्मा, पारसमणि वर्मा, पुष्पेंद्र मणि वर्मा, खमरिया बिलासपुर ले साबित खान, धर्मेंद्र प्रजापति, सावित्री देवी, प्रतीक कुमार, सावतपुर ले ऋषि सेन, रितेश, कंचन सेन, बोड़सरा नैला ले प्रमोद कुमार साहू, बीमा, वैभवी अउ विभूति साहू, ग्राम रानाटोला, जिला मोहला मानपुर, छत्तीसगढ़ ले रमेश कुमार पटेल, तनिषा, मानसी, यशोदा देवी पटेल, ग्राम बंगला मटिया बालोद ले शिव कुमार अंगारे, अंजनी, लीना, त्रयंबिका, आशुतोष अंगारे। अउ इही क्रम में यहू संगवारी मन हे छह सही जवाब पठोए हवय। इंदिरा चौक तखतपुर ले मिस्त्री लाल विश्वकर्मा, मीरा देवी विश्वकर्मा, विशाल, मानस, गंगा देवी विश्वकर्मा। साले भाटा महासमुंद ले संगवारी मन हे जीतू ध्रुव, केवल, छोटी, किरण, केमू, ध्रुव मन ह। केदार भाई, ये तो रहिस हे हमर छइयो के छह सही जवाब देवइया संगवारी मन के नाम, है ना? हव। अउ कुछ संगवारी मन ऐसे घलो हे, जेमन हा प्रयास करिन हे अउ पांच सही जवाब पठोइन हे। हव। तो ओकरो मन के नाम एक घांव बता देना, कौन कौन संगवारी मन हरे? हव, पांच सही जवाब भेजइया हमर संगवारी मन के नाम आय देवरी भाटापारा ले मुकेश कुमार रजक, युवान, हाविया, तन्नू रजक, पुरैना शहीद नगरी छुई खदान जिला खैरागढ़ ले पूजा जंघेल, रोहिणी, रेखा, प्रतिमा, ध्रुव जंघेल, सौंगा मगल रोड ले फनेश कुमार चंदन, सावित्री देवी चंदन, मोहित, देविका, गजेंद्र कुमार चंदन, जवाहर नगर दुर्ग ले आरसी कामड़े, करुणा, मीना अउ विपुल कामड़े, डबरापारा सौंगा मगल रोड ले कोमल सेन, तोशन, पिंकी, रीना सेन, ग्राम मचेवा महासमुंद छत्तीसगढ़ ले जवाहर लाल सिन्हा, दीक्षा, भूमि, गेमन, नारायण लाल, जगवती सिन्हा मन। अउ संगवारी हो, इही क्रम में तीन सही जवाब देवइया संगी मन के नाम हे। ग्राम बाघामुड़ा कोमाखान छत्तीसगढ़ ले हे प्रज्ञानंद देवांगन, नंदिनी, गायत्री, यशवर्धन अउ यशस्वी देवांगन मन ह। केदार भाई, ये तो रहिन हे क्रम सवाल जवाब 72 के जवाब अउ ओकर जवाब देवइया संगवारी मन के नाव। हव। ठीक है।